कौना दिशा में नेहवा डीजे हरिओम बसंतपुर रहेले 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 हमके बता दे पुरवा कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा रहेले ए हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा रहेले रूसल बाबाली रोए कानवाली सोरहो सिंगार रोके कहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा रहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा रहेले रूसल बाबाली रोए कानवाली सोरहो सिंगार रोके कहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा रहेले डीजे हरिओम बसंतपुर रहेले रहेले कौन कसूर कोइनी सैया से दूर भइली हेला मानवा हरे हरे कौन कसूर कोइनी सैया से दूर भइली हेला मानवा हरे हरे सूती से जिया पगड़ेला सोड़िया अखिया के कजरा बहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा रहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा डीजे हरिओम बसंतपुर रहेले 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 कौन कसूर कोइनी सैया से दूर भइली हेला मानवा हरे हरे कौन कसूर कोइनी सैया से दूर भइली हेला मानवा हरे हरे मारे लताना चिंटू मारसल बउआ जवार सारा कहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा रहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में नेहवा रहेले कवना दिशा में नेहवा रहेले।